बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। बोलिए भक्तवत्सल भगवान की जय हो। रात दिन मोला करे हलाकान रे मोला, हलाकान रे। रात दिन मोला करे हलाकान रे मोला, हलाकान रे। त राजा कहे, मैं कोन ल भेजूं? कनो जाए बर तैयार नहीं। त राजा चिंता में बैठे देखिस, त बगल में बैठे हुए कंक ऋषि के रूप में धर्मराज कहे, महाराज, यदि दानव के साथ में लड़े बर जयंत रसोइया ला बुला लिया जाए तो? तो? सुन के कहे, कंक जी, आप चुप बैठो। हाँ। का बोले तो कुछ समझ आवत हे? अरे कहाँ मला दानव, कहाँ ये रसोइया, भला दोनों कोई मुकाबला हो सकता है? नहीं हो सकता। कहे, महाराज, एक बार तो बुला लो। 12 साल में ओकर साथ में रहे हों महाराज, थोड़ा बहुत तो जानत हों कि जयंत कैसे। अउ यदि ये समय आप ओला नहीं भेजहू, तो कोनो जाए बर तैयार नहीं। आपके पास आखिरी उपाय ही है महाराज कि जयंत ला भेज दो वो राक्षस के सामने, कोनो तो उपाय नहीं। राजा कहे, जाओ तो जयंत ला बुला के ले। दौड़ के जाके एक झन कहे, जयंत, चल तो तोला राजा बलाए। बलात हे भैया। ये कहे, काबर बलाए? अरे, ये नगर में एक झन राक्षस आ गे हे, ओला मैं का करूं? हाँ। ओला राजा तोला मारे बर कहे। बलाए हे भैया। खाथस ते घर म जा दिखी, चल। हाँ। भीम कहे, अच्छा। चल, कतना ओकर ताकत हे, तेला मैं देख लूं। अब मैं कहा रहूं, बहुत दिन। अब मार अकड़ के आगे राजा करा के नरम हो गए। कहे, महाराज, आप मोला बुलाए हो? राजा कहे, हाँ बेटा। अरे वो दानव तोला दिखत हे? हाँ। एकर साथ में तोला लड़ना है। लड़ना है भैया। लड़ो महाराज। अरे हाँ, तोला लड़ना है। कहे, ठीक है महाराज। राजा के प्रणाम करे, बगल में बैठे अपन भैया के प्रणाम करे, धन्य है भैया। हाँ। मोर तो हाथ खजवातेच रहिस। बेकर जात्री आगे तेला मैं का का करम भैया? मार के छलांग कूद के मैदान में भी। अब मैदान में गिस त मल्ल दानव ला कहे, देख भाई। अच्छा। मैं लड़ाई भिड़ाई सीखे नहीं हूँ। नहीं हो। यदि तोला लड़ना है तो मोर मुताबिक लड़। लड़। दानव कहे, जइसने बोलबे मैं वइसने लड़हूँ। हाँ। भीम कहे, अच्छा, याद रखबे का बोले। दानव कहे, हाँ, मोला याद हे, जइसने बोलबे मैं वइसने लड़हूँ। हाँ। भीम कहे, ठीक है भाई, हो जाता है। मार दोनों कोई लड़े बर तैयार हो गए। हाँ। जतका नगरवासी मन देखत हे, चिल्लावत हे। हाँ। ए जयंत के जात्री आगे हे का रे? राजा बन में साल भर बर रखे हे। हाँ। सुंदर खाना बनाए काम ला दे हे। अच्छा। बनातिस खातिस, दिन हा पुरतिस तहाँ चले जातिस। चले जातिस। मर जाही तइसने लागत हे। हाँ। काबर? काबर? कनो ल भीमसेन के ताकत के अंदाजा नहीं। नहीं है भैया। अलवा जलवा नहीं होवे। हाँ। 10,000 हाथी के ताकत वो अकेले भीमसेन के पास है। पहली सोचत रहे, मार दिही गा राक्षस। हाँ। सब चिल्लावत, झन जा बेटा, ये जयंत, अरे मार दिही रे, मत जा बेटा।